हे मोरे गांव के शीतला दाई तोला बंदव ओ, हे मोरे गांव के बूढ़ी माई तोला सुमिरव ओ। या हो जनम देवैया, करम लिखैया, जनम देवैया, करम लिखैया, दाई ददा तोला समझव ओ। हे मोरे गांव के। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हो, लगातार मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत इथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। अब आज हमर बीच में बैठे हैं जस गायक राजेश सिन्हा भैया हमर बीच में बैठे हैं। उनकर मन के बहुत सारा हमन ला जो है जस गीत सुने बर मिलथे, देखे बर मिलथे। जस गीत के अलावा भी अलग-अलग प्रकार के जो है छत्तीसगढ़ी गीत भी इंखर मन के आए हुए हैं। और बहुत कुछ इंखर मन के जो है, यदि हमन बात करन तो उपलब्धि है, बड़े-बड़े हमर छत्तीसगढ़ के जो है जस सम्राट मन के संग में इंखर मन के जो है संगत होए है। सब कुछ ला विस्तार से जानबो अउ गोठ बात करबो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन राजेश सिन्हा भैया से। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार, जय माता दी। बहुत बहुत धन्यवाद दिलीप भाई, जय माता दी, जय छत्तीसगढ़। जी भैया, आप मन के हमन यदि बात करन जस गीत ला, अलग-अलग प्रकार के जो है आप मन लोकगीत भी गाए हो, काफ़ी समय से सुनत आत हन, देखत आत हन, कैसे टाइप के जो है आप मन के ये जो है गीत में गाए के जो है रुचि होइस, ओला कुछ हम सब कुछ ला जो है विस्तार से जानबो। सबले पहले ये बताते हो आप मन के जो है रहना कहाँ होथे, शिक्षा दीक्षा कहाँ तक होहे? रहना तो मोर दुर्ग में होथे, नयापारा, और शिक्षा दीक्षा तो ज़्यादा नहीं हो पाइस भाई। 8वीं तक पढ़े हूँ, कुछ कारणवश पढ़ाई छूट गए, हमन गांव में शिफ्ट हो गए रहेन बस्तर में, तो उसी कारण छूट गए पढ़ाई है। जी, तो आप मन के ये जो है गीत गाए के जो है रुचि कैसे टाइप के होइस, कैसे प्रेरणा मिलिस आप मन ला, काखर माध्यम से जो है ये क्षेत्र में आए हो? अब बात ऐसे भैया कि बहुत पहले मोर बाबूजी एक ठो कैसेट खरीद के लाइस, वो समय VCD cassette चले, तो दुकालू भैया गीत रहिस ओहा, दुर्गा सिंगार करके है। जी। ओकर मन के गीत ला मैं सुनेव ना, तो बहुत प्रभावित होएंव मैं। मतलब महूँ गातेंव ऐसे जस, महूँ भजन गातेंव ऐसे टाइप में। त सोचेंव, त ऐसे तो नहीं है कि आज सुन ले त काली सीख जाबे। त मैं हा हमर पारा मोहल्ला के मंडली वाले मन साथ आव जाव, जी। कोरस वोरस करों। त ओमन बोलिस कि आपके बहुत अच्छा आवाज़ है, आप भी गाओ गाना ऐसे करके। त मैं भैया के गीत में लगाऊँ, दुकालू भैया मन के गीत, पूरन साहू जी, दुकालू यादव जी के गीत में लगाऊँ। त वैसे करत करत, मेहनत करत करत आज माता रानी यहाँ तक पहुँचाए है। जी, जी, वाकई में आप मन के वो काफ़ी जो है लंबा समय से गीत, मतलब कैसेट के ज़माना रहा है, वहाँ से जो है आप मन के गीत ला हमन सुनत हन भैया। शुरुआत यदि बात करन तो कौन से वो गीत है जेकर से आप मन के जो है पहली जो है शुरुआत होइस हे? पहली शुरुआत तो मोर परम श्रद्धेय गुरु जी बगधर्रा जी, चंदू बगधर्रा जी, जो आज स्वर्गीय है, नहीं है अभी। तो वो जैसे दुकालू भैया गीत में लगाओ, त अब दुकालू भैया गीत मन ह चर्चित गीत है, वो लगाओ। त प्रतियोगिता में गाना है, जैसे जस में जाना है तो गाना है, त ओकर लिए मोला मोर मंडली वाले मन बताइस कि हमर एक गुरु है, ओकर से आप ला मिलाथन ऐसे करके। त मोर चूड़ामन गुरु जी, मोर भवानी गुरु जी, मारकंड गुरु जी, ये मन मोला बगधर्रा गुरु जी पास ले गिस कि ये लड़का गाथे अच्छा गुरु जी, एकर लिए गाना वाना लिखना है कि। त बगधर्रा गुरु जी मोर लिए बहुत सारा गीत लिखिस, त कैसेट निकालना है ऐसे कि बोलिस। त भगवती भवानी करके एक ठो गीत लिखिस गुरुदेव मोर बर, बहुत अटपटा गीत है वो, भगवती भवानी भगवान शिव ला खा गे। त आदमी मन सुने त आश्चर्य हो जाए, ये कैसे हो जी भाई, भगवती भवानी कैसे भगवान ला खा जी, ऐसे कि के। त वो अच्छा जनचर्चित होइस, वही मोर पहला गीत हरे, भगवती भवानी भगवान शिव ला खा गे। ये कब के बात रहिस होही, कौन से सन में रिलीज करे रहो एला? ये तकरीबन शायद 2010 या 2009 के बात हरे। जी, जी। हाँ, चंदन म्यूजिक तिलक राजा सर करे रहिस एला रिलीज। हाँ। अब ये गीत है वो काफ़ी, यदि हमन बात करन तो आपके जो है दुर्ग क्षेत्र में काफ़ी ये गीत ला सुने जनता मन छत्तीसगढ़ के, और अन्य अन्य क्षेत्र में भी काफ़ी ये चलिस ये गीत है। आप स्वयं बैठे हो आज, तो हमर दर्शक मन ला भी दो लाइन गुनगुना देते हो, कहत रहों भैया। बिल्कुल भैया, सौभाग्य है। ओ भगवती भवानी हा भगवान शिव ला खा गे, भगवती भवानी हा भगवान शिव ला खा गे। देखे म घलो कइसन कइसन दिन हा आगे, अउ देखे म घलो कइसन कइसन दिन हा आगे। क्या बात है, वाकई में भैया बहुत सुघर ताजा कर दे वो दिन ला, जब ये गीत रिलीज होए रहिस, तेला उतना सुनन हमन हा, आज स्वयं बैठे हो। काफी सुंदर आप मन के जो है मधुर जो है स्वर है, निश्चित रूप से कोई दो मत नहीं है एमे। भैया आप मन हा बड़े बड़े जो है छत्तीसगढ़ के जस सम्राट मन के संगत करे हो, उखर मन के साथ में कोरस भी दे हो, कैसे टाइप के आप मन ला उखर मन के संगत मिलिस हे, कैसे उखर अनुभव आप मन ला मिलिस हे, एला बताते हो आप मन। अब बात ऐसे दिलीप भैया, जब तक कोई गायक मेहनत नहीं करही, तब तक वो कैसे सीखही? ऐसे नहीं कि कैसेट निकाल देन त गायक बन जाही, ऐसे भी नहीं। ओकर लिए कुछ मेहनत करे लगथे। त मोला पारंगत होना रहिस, सीखना रहिस हे, बड़े बड़े गुरुजी मन से सीखना। जैसे दुकालू भैया, दुकालू भैया के साथ में यहाँ कहीं गुंडरदेही, कहीं नांदगांव, कहीं भिलाई, जगन बाबा के साथ घूमना, त वो मोला लेगे, "चल भैया साथ मिलाहूँ तोला, चल दिखाहूँ कैसे गाथे भैया," ऐसे करके। पूरन साहू जी, वो भी मोला लेगे अपन प्रोग्राम मन में, ओकर मन से सीखे हूँ। ऐसे प्राय प्राय बहुत से कलाकार मन से संगत करे हूँ, तब आज माता रानी कृपा करे हे भाई। जी जी, बिल्कुल। अब आज आप मन स्वयं अपन दम पे जो है एक पहचान बनाए हो छत्तीसगढ़ में, अलग-अलग क्षेत्र में लगातार आप मन के जो है गीत ला हमन ला सुने बर मिलथे। आप मन के जो है ग्रुप भी है, जगराता ग्रुप। जी जी, ग्रुप चलथे मोर, उज्जवल जस जगराता नाइट करके चलथे। आज माता रानी की कृपा से हर प्रोग्राम देथों मैं। जी जी। हर सीजन में प्रोग्राम लगथे मोर। जी जी। लगभग के झन हे आप मन के ग्रुप में? मोर ग्रुप में डांसर वांसर मिला के ऐसे तो 20-25 झन हे, और वादकी कलाकार कम से कम 10 झन हे। जी। आप मन अलग-अलग प्रकार के जो है गीत भी गाए हो, छत्तीसगढ़ी गीत यदि बात करन, ओखर बारे में भी आप मन चर्चा करते हो। अब ऐसे है, जस गीत गात रहे हूँ, त कुछ मन मोला सलाह दिस, मोर भाई मन, मोर दोस्त मन, कि राजेश भाई, अब जस जस तो बहुत हो गए, एक आध ठन लोकगीत गाथन। त महूँ बोले हूँ, ये तो मोर सौभाग्य वाली बात है कि हर फील्ड में गाना है। जी। त मैं कोशिश करे हूँ लोकगीत के भी। जी। हाँ, जैसे प्राय प्राय मोर कम से कम पाँच-छः ठो का भी लोकगीत गा डाले हूँ मैं। जी, जी। हाँ, वैसे जस मोर खास मेन हरे। ज्यादातर आप मन ला जो है जस गीत में ही रुचि लगथे, मतलब। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, जस गीत में खासकर रुचि है, उही ल देख के आए हूँ ये लाइन में, जी। कलाकारी तो एक आध ठन हमर दर्शक मन ला लोकगीत सुनाते हो, कहत रहे हो भैया, दो लाइन। अभी पिछले साल केके कंपनी से निकले रहिस मोर एक ठो गीत, आदरणीय पूरनलाल साहू जी लिखे हे, जस सम्राट जी। जी। हो नैना म झुलथे तोर चेहरा ओ, नैना म झुलथे तोर चेहरा ओ, मन मोहनी रानी ओ, फूल सुंदरी रानी ओ, मन मोहनी रानी ओ, फूल सुंदरी रानी ओ। क्या बात है, बहुत सुघर भैया। भैया, यदि हमन बात करन, त आपके जो चेहरा है, आपके जो लुक है, छत्तीसगढ़ के हमर जस सम्राट दुकालू यादव जी से मिलथे। आप मन ला जो है, हाँ। मंच में जब जाथो तो दुकालू यादव ही आगे हे, ऐसे कहिथे, आप मन ला देखथे त आप मन के जो है, ओखर मन के जब गीत ला गाथो तो कैसे टाइप के ओखर जो है आप मन ला ये सब स्वरूप मिले हे? अब ऐसे बात है दिलीप भाई, जी। कि मैं एकलव्य हरों, सोचे जाए तो। और मैं हा गुरु जी ला दूर से देख के सीखे हूँ। मतलब मोर यहाँ बसे हे दुकालू भैया, त कहीं ना कहीं ओकर झलक मोर में आ जाथे। और खैर रूप रंग के तो माता रानी सब ला अलग-अलग रूप दे हे, और कहीं ना कहीं मोर ओकर से मिल गे रूप, है ना, बाल उल भी वैसने है ना। तो कहीं ना कहीं श्रोता भी बोलथे मोला कि भैया टाइप में एक आध ठन गाना सुना देते हो जी, ऐसे कि अब श्रोता है, मालिक है वो तो भाई, है ना। तो कहीं ना कहीं ओकर डिमांड पूरा करे लग जाथे, तब भैया का आवाज़ में एक आध दू ठन अब मिल जाथे का आवाज़ है, गुरु माने होता जी। नहीं, बिल्कुल निश्चित रूप से मिलथे, तभे जो है जनता मन ह आप मन ला जो है दुकालू यादव के नाम से ही संबोधन करथे। तो एक आध गीत दुकालू भैया। दिलीप भाई। जी, जी। बजरंग बली ने झूम के जलवा दिखा दिया, सोने से जड़ी लंका को पल में जला दिया। बोल बजरंग बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। हो अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे, छाती ला चीर देखाए ओमा सीताराम हे, सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। क्या बात है भैया, ये ओखर जब अंदाज में आप मन गाना गाथो, तो एखर लिए आप मन ला कहीं ना कहीं कुछ प्रैक्टिस वगैरह भी करे ल पड़िस होही कि ऐसी जो है? मैं बोले हूँ ना दिलीप भाई कि बिना प्रैक्टिस से कुछ नहीं होय। अब कहीं ना कहीं माता रानी की कृपा है जो थोड़ा बहुत आवाज मिल जाथे, ऐसे है बस। आवाज के साथ पूरा शकल सूरत हर चीज जो है। वो तो सब ऊपर वाले के देन है भाई। जी, जी। भैया, आप मन ह लगभग सबो प्रकार के गीत मिला के जो है, कतेकन गीत आप मन के जो है मार्केट में आगे होही? अब मैं तो अपन गीत मन ला खैर गिने नहीं हूँ, अतना सारा गीत गा चुके हूँ ऐसे टाइप में एक एक ठन ला। वैसे प्राय प्राय मोर गीत कम से कम 50 ठन तो आगे होही। जी। हाँ, 40-50 ठो गीत मैं गा चुके हूँ, लोकगीत, जस गीत ऐसे मिला के गा डाले हूँ। आप मन के जितना भी जैसे गीत गात हो, जस गीत हो चाहे लोकगीत हो, ज़्यादातर आप मन के रचना ला कौन कौन गुरुजी मन करथे? आप स्वयं भी करथव कि का है इसे? अब ऐसे तो है दिलीप भाई कि जस गीत में मोर रचना ला खासकर बगधरा गुरुजी, आदरणीय चंद्रकांत छत्री जी, वो करे हे खासकर बहुत ज़्यादा। और पूरन साहू जी, जस सम्राट जी, भवानी नायक जी, चूड़ामन बंछोर जी, विनय यादव जी और राम शर्मा जी, ये मन खासकर दे हे मोला गीत। अच्छा। हाँ। जी, जी। जैसे आप मन ह गीत गाथव, ओखर अलावा भी हमन देखथन कई सारा जो है गीत मन में आप मन स्वयं जो है अभिनय भी करे हो। हाँ। तो ओखर कैसे टाइप के फिर आप मन ला जो है रुचि होइस गीत के अलावा भी ऐसे करते हो करके? अब ऐसे टाइम में बात है दिलीप भाई कि मैं हा गायकी से पहली अभिनय में रहे हूँ। अच्छा, हाँ। जी, जी। मैं हा प्रेम आनंद जी के गाना में एक ठन मैं एक्टिंग करे रहे हूँ, आदरणीय तिलक राजा जी, साहू जी। वो मोला बोलिस कि मैं मिले ल गे रहा हूँ कि महूँ गाथों वाथों भैया जी के, तब मोर चेहरा ल देखिस, तब बोलथे, "तोर चेहरा तो पूरा हीरो टाइप में है यार, एक आध ठन गाना में करबे का ऐसे?" कहिके। तो मैं बोला, "ठीक है भैया, कर लेता हूँ।" अच्छा। हाँ, त आदरणीय तिलक राजा जी मोला बोलिस कि प्रेम आनंद के गाना है, एमे कर लो आप करके, त वो गीत में करे रहा अभिनय। और कई ठन बैकग्राउंड डांस करे हूँ दुकालू भैया के कैसेट मन में, गाना मन में। जी। बैकग्राउंड डांस भैया के साथ भी करे हूँ मैं। हाँ। जी, जी। तो प्रेम आनंद के कौन से गीत में आप मन ह ये करे रहो? वो गीत है आधा बीच में डारे डोंगा ना, बइहा बनाए मोला जान के। अच्छा। हाँ, वो में थोड़ा बेवफा सॉन्ग हरे, वो में करे रहे। हाँ, और दुकालू भैया के साथ जैसे ग्रुप वाले कर रहा हूँ, होली वाले, सीता माई ला रंगत हे, और कई ठन ऐसे गीत मन में करे हूँ। जी, जी। आप मन होली के जिक्र करे हो तो फाग गीत भी आप मन के हमन ला सुने बर मिलथे? हाँ, हाँ, फाग भी गाओ हूँ, होली गीत भी गाओ हूँ, बिल्कुल। जी, जी। फाग के एक आध ठन झलक हमर जनता जनार्दन ला प्रस्तुत करते हो? मोर एक ठो विरहा गीत आ रहिस हे, बहुत अच्छा। के तोर रसदा ला जोहत रे कान्हा, मोर आँखी घलो पथरा गे। अउ तोर बिरहा म रोवत रे कान्हा, मोर निंदिया घलो हा उड़ा गे। आदरणीय चूड़ामन बंछोर जी ए गीत ला लिखे हे। बहुत मेहनत करेन गुरुदेव साथ, रोज शाम के मिलना, 10-10, 11-11 बजे तक बैठना, त ऐसे टाइप में गीत चाहिए गुरुदेव, ऐसे कि पीछे पड़े रहा बहुत, तब ये गीत ला दिस हुआ। जी। हाँ। भैया, एक अपन अनुभव ल बताओ। कहीं ना कहीं हमर चैनल ला दिखाथे, कई झन कलाकार मन ह जो है, एको ठन अभी उखर मन के जैसे गीत नहीं आया है, सोचथे कि हमू गीत बनातेन, हमू रिकॉर्डिंग करवातेन। काफ़ी जो है लंबा समय से आप मन ये क्षेत्र में जुड़े हो, कैसेट के ज़माना से। एक मतलब फ्रेश, जेला पहली गाना के मतलब शुरुआत करना है, कैसे टाइप के जो एक संघर्ष देखे ल मिलथे, कैसे रिकॉर्डिंग होथे, कैसे वो शुरुआत करथे, ओला थोड़ा अपन अनुभव बताते हो। सबसे पहली तो मैं, जैसे मोर भाई मन जो भी अगर एक लाइन में आना चाहत होही, ओ मन ला मैं सबसे पहले ये बोलना चाहूँ, सबसे पहले गुरु बनाओ, क्योंकि गुरु बिना ज्ञान नहीं है। जी। है ना भाई? जब तक गुरु नहीं बनाहो आप, तो अधूरा हो आप। कई झन ला मैं देखथों, नया नया आए रथे, अपने मन लिखना चालू, कुछ भी लिखत हे, कुछ भी गावत हे, त वइसन में गीत नहीं चले। गुरु जी मन के गीत गाही, ओकर मन के साथ संगत करही, त कुछ ना कुछ ओमन ला सीखे ल मिलही। अउ मेहनत, मेहनत जरूरी हे। अगर कोई देख के सीखत हे, त कहीं ना कहीं मेहनत जरूरी हे। अइसे नहीं कि मोर पास ए दे 10,000 हो गए, जाके कैसेट में गा के आ गए, त वइसन नहीं जमे। पहली वो विधा ल सीखो, का गाना चाहते, लोकगीत गाना चाहते त लोकगीत विधा के गुरु बनाए, अगर जस गीत गाना चाहते त जस गीत के विधा के गुरु बनाए। बिन गुरु के कुछ नहीं है। जी। हाँ। तो कुछ भी जैसे अपन कार्य करना चाहते हैं गीत संगीत के क्षेत्र में, पहले गुरु बनाना। बिल्कुल, बिल्कुल ऐसे जरूरी है। बहुत जरूरी है। जी, जी। भैया, आप मन लगातार जो है नवरात्रि के जब अभी समय चलत हे, तो ये जो है समय में तो काफ़ी आप मन के व्यस्तता रहत होही। बिल्कुल, बिल्कुल। तो आप मन के जो है ज़्यादातर प्रोग्राम कौन से क्षेत्र में ज़्यादा लगथे, यदि बात करें तो? अब ज़्यादातर तो मोर प्रोग्राम खासकर नांदगांव साइड ज़्यादा लगथे, वो डहार मोर बहुत चाहने वाला है। एक बार भले मैं दुर्ग में रहिथों, दुर्ग में नहीं लगही मोर प्रोग्राम, लेकिन नांदगांव में प्राय प्राय लगही। जी, जी। इतना है वहाँ, हर साल चाहे वो गणेश हो, दुर्गा हो, चाहे कृष्ण जन्माष्टमी हो, कहीं ना कहीं लगही। जी, जी। तो एक तरह से कहे जाए तो आपके चाहने वाला जो है नांदगांव क्षेत्र में ज़्यादातर है। हाँ, हाँ, जी, जी। ऐसे बोल सकथन भाई। आप मन हा ये तो कला संगीत के जो क्षेत्र से लगातार जुड़े हो, ओखर अलावा भी आप मन अउ का का बूता करथव? अब दिलीप भाई, बात ऐसे है कि कलाकारी के भरोसा पेट नहीं चल सके, है ना भाई? तो कहीं ना कहीं मैं नवा जैसे पीढ़ी के अगर कोई कलाकार कलाकारी करना चाहत हे, उल बताना चाहूँ, बहुत अच्छा सवाल पूछे हो आप, कि कलाकारी के साथ साथ अउ कुछ बिजनेस या जैसे कुछ भी काम करना चाहिए आदमी ला, क्योंकि भाई कलाकारी है 4-6 महीना के भाई, जी। ओकर भरोसा पेट नहीं चल सके। त मोर कलाकारी के अलावा होटल के धंधा चलथे भैया, चाय पानी बेचथों। हाँ। नहीं, नहीं, बहुत जरूरी है। आप मन जो जिक्र करे हो, निश्चित रूप से वो तो जो है अपन आजीविका चलाना है, परिवार चलाना है, तो वो तो करे चला पड़ही निश्चित रूप से। आप मन अतेक अकन गीत गाए हो, कहीं ना कहीं आपके स्वयं के गीत होही या फिर अन्य जो है कखरो भी गीत होही, तो जो आप मन ला काफ़ी जो है प्रिय होही, हमर दर्शक मन ला बताना चाहो, वो लाइन, दू लाइन गुनगुनाना चाहो, आप मन के स्वयं के गीत हो या फिर अन्य अपन के गुरु एक ठो गीत है, ओ मुखड़ा ल तो खैर हमर गुरुजी बनाए रहिस हे, बहुत सुंदर, मतलब ये मोर दिल में बसे हो गीत हा। जी। बहुत ऐसे हो गीत हा। मोर धियान हा तोर सुरता मा सुरतावत रहिथे, मोर धियान हा तोर सुरता मा सुरतावत रहिथे। मोर मन के सुआ परेवना हो, मोर मन के सुआ परेवना तोरेच गुन ला गावत रहिथे। मोर धियान हा तोर सुरता मा सुरतावत रहिथे। ये जो गीत है, मोर दिल के बहुत करीब गीत है। वाकई में, और गीत है ही वैसी कि जो है दिल के करीब जो है बिल्कुल बस जाथे। भैया, नवरात्रि के जो है अभी समय चलत हे, यदि हमन बात करन जो है नवरात्रि के जो है समय में, अभी के नवरात्रि अउ आज से हमन यदि बात करन 10-15 साल पीछे जान, जी। कैसे टाइप के एक माहौल रहा है, आप एक गायक हो, अभी कैसे देखथव माहौल? अब अभी अउ पुराना में तो बहुत अंतर है भाई। पहली निस्वार्थ कलाकार मन काम करे, जैसे कि सेवा में जाना है, मतलब कोई ओला बेनिफिट नहीं है, मतलब लोभ लालच नहीं है। नहीं है। वो सेवा भाव से जाए। और अभी के मैं कलाकार मन ला कुछ देखत हूँ कि पैसा के डिमांड ज़्यादा करथे, जी। अगर कहीं जाना है तो। और खैर, अब महंगाई के भी ज़माना आ गया भाई दिलीप भाई, अब पहले 10 साल पहले, अब 15 साल है ना, जी। और अभी के समय, खैर, वो वाला भी पेट चलाना है, तो कहीं ना कहीं अभी थोड़ा पैसा के मांग ज़्यादा है। हाँ। जी, जी। भैया, एक मोर लास्ट सवाल रहिस आप मन के लिए, अउ ये बताते हो, कहीं ना कहीं जब ज़्यादातर हमन देखथन, गायक मन ह जब गायन के क्षेत्र में जाथे, मंच में जब प्रस्तुति देथे, हाँ। तो ज़्यादातर गायक कलाकार मन के जो है बाल ह लंबा लंबा रथे। एकर पीछे का है? आज हमर जनता मन ला जो है ये चीज ला बताते हो कि बाल रखे के पीछे का कहानी रथे, काबर रखथे कलाकार मन ह? अब का आप ऐसे सवाल पूछे हो दिलीप भाई। बाल तो खैर सदियों से गुरुजी मन ला देखत आत हन हमन, जैसे आदरणीय बैतल राम साहू जी, जी। आदरणीय अपन कुलेश्वर ताम्रकार जी, खुद दुकालू भैया, है ना, नीलकमल वैष्णव जी, या लंबा लंबा बाल, है ना भाई, तो कहीं ना कहीं गुरुजी मन ला देख के नवयुवक मन सीखथे गा, जी। है ना। अउ जैसे गुरुजी मन करथे, तैसे चेला मन करथे, बात अइसने हे। अउ हम वो नहीं जान सकन आगे का बात हे तेला, लेकिन हमन गुरुजी ल देख के रखे हन, ऐसे तो बात। ये गायन के क्षेत्र में भी आप पहली जो है नहीं आए रहे हो, ओकर पहली भी आप मन के लंबा लंबा बाल रहिस कि बाद में फिर परिवर्तन होइस? खास कर पहली तो थोड़ा अलग कटिंग रहिस हे, जैसे जस लाइन में आहा तो थोड़ा सा ऐसे टाइप पीछे उछे बाल बढ़ना, ऐसे टाइप रहिस, पहली वो तेरे नाम वाले चले। खैर, शुरू से लंबा बाल मोर, हाँ। जी, जी, मतलब शुरू से रुचि हे, मतलब लंबा लंबा बाल रखे के। हाँ, हाँ। जी, जात जात हमर चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का कहना चाहू, का संदेश देना चाहू आप मन ह? अब दिलीप भाई, आप तो बहुत अच्छा प्रयास करत हो, नया नया कलाकार, पुराना पुराना कलाकार ला सामने लाए के। बस माता रानी से यही विनती करहूँ, अर्जी करहूँ कि आपके चैनल खूब तरक्की करे, आप खूब नाम कमाओ, आपके चैनल में ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइबर बढ़ जाए और लाइक बढ़े, सब्सक्राइब होए, है ना भाई? बस यही दुआ करहूँ भाई, और जनता जनार्दन से यही आशीर्वाद रखहूँ कि मोर गाना सुनत रहो, मोला सपोर्ट करत रहो। मैं नानमुन कलाकार हरहूँ भाई, है ना भाई? जी। तो भैया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे, जो कीमती समय निकाल के समय दे हो, सुघर हमर जनता के बीच में अपन गोठ बात ला रखे हो, अपन जानकारी, अपन जीवन से जुड़े महत्वपूर्ण गोठ बात बताए, ओखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद भाई, धन्यवाद। तो संगवारी हो, हमर मन के गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू, और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू। यदि मोर मितान यूट्यूब में देखत हो तो यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, और फेसबुक पेज में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला घलोक लाइक करहू, फॉलो करहू। संगवारी हो, और राजेश सिन्हा भैया के जो है बहुत अकन गीत जो है यूट्यूब में हवे, आप मन बस यूट्यूब में जाहू, राजेश सिन्हा जस गीत या सीजी सॉन्ग जैसे भी आप मन सर्च मारहू, इंखर मन के बहुत सारा गीत आ जाही आप मन ला। तो बिल्कुल आनंद लाओ इंखर मन के गीत संगीत के, और मया दुलार बनाए रखो संगवारी हो। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मया दुलार बनाए रखो संगवारी हो। मैं दिलीप कुमार आप मन से विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।